समय दे दी है परदेसी प्रदुमन भाई भाई काहे कि एकर नाम है वंदना। वंदना तबले बंद ना हो हाँ जबले बंद ना कोई काहे कर नामे है वंदना। वंदना यानी ना बंद करब तो ये बंद ना ना हो अगर बंद कर देता रहो तो जब मन तबे बंद हो जाए। तो हेजा के वंदना जब मन करे तब बंद हो सकेला हेजा के वंदना कबो बंद ना हो ना जी। बड़ा सुंदर हमरा एगो लय मन पर कैसे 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 है नयका में गादी की पुरानिका में लयके में ए महाराज नायका चलता अभी नयके बिगी नयके में हो जाए तो एगो गायक गौले रहले कैसे का भाई अरे बाप रे बाप ये तो बुझाता कि महिष्मती तारा देह पाई एगो गायक एगो गीत गौले रहा अरे की कहता रे बाबूजी न रहे दे हम घर में काहे कि चार बेरी ओ रहनी आवेला दिन भर में हत हो गईनी कंगाल हम तमाल के चक्कर हे लोग के ना देखे हमनी के मैंने पब्लिक के गाना से खुश नहीं थे हमार पछहरियो यही गाना से खुश बने अतना गाना गौनी हमरा से कोनो छीनल सलो ननु लेकिन हम कहनी कि हो गईनी कंगा तई लोग छीन लिहला सकिए बेआजी एकरा बाद हम कहब हम तमाल के चक्कर में पछहरिया हालांकि ये गानवा के हम खराब नहीं खे ना जन तनिका है काहे हमनी के भोजपुरी भाषावे ऐसन है एमे कई गो अर्थ छुपल बा एगो शब्द में हमनी के कितना प्रकार के भाषा निकलेला माल ऐसन शब्द के नाम है कई प्रकार के माल होला होला दूध दही खाए खातिर दुआर पर पोसी ले जाओ ओकरा के माले कहल जाला चार गोरबा ना जी अन्ना तो आई दो चार पे के मार लेला के बाद बुझाला कि हम मुख्यमंत्री हई ओकरो के माले माले नु हो औरी बताई घर हमनी के बनाई ले सीमेंट बालू गिट्टी उटी 5 एक के 4 एक के मिला के ओकरो के माले बनावल जाला ना हाजी एगो हमनी के जौन मन मिजाज में चलत दू गोरबा आइटम इहो तो माले नु हो लेकिन जाकी रही भावना जैसी प्रभु मूरत देखी तिन तैसी हम कैसे कहीं कि उगाए के कावना माल के कह लाल चश्मा लगाएम तो लाल लौकी पियर लगाएब पियर लौकी सादा लगाएम तो साफ लौकी करिया लगाएम तो अनहार लौकी ना लगाएब ना लौकी तब अनहर होबो।